प्रणाम सबके। एक हम कविता लिखले बानी अपने से। अगर आप लोगों के पसंद आई तो लाइक शेयर जरूर करब। ई एकर शीर्षक बा घर घर के कहानी। तो जरूर आपके हम पढ़ के सुनावत हैं। और माई मिहर के झगड़ा बा, माई मिहर के झगड़ा बा, रोजे बवाल मचावेला। माई ओर से बोली कि मिहर ओर से बोली, माई ओर से बोली कि मिहर ओर से बोली। सबही ये भैया हमरा के घंटा नियर बजावेला, सबही ये भैया हमके घंटा नियर बजावेला। अरे मिहर ओर से बोलबा तबो बेकार रहबा, माई ओर से बोलबा तबो बेकार रहबा। तो बीच में पड़ल होगा तो घंटा नियर बजबे करबा। अंतरा में बा माई ओर से बोली त मेहर रोब जमावे ले, माई ओर से बोली त मेहर रोब जमावे ले। अब मेहर ओर से बोली त मेहर मऊगा माई बनावे ले, मेहर ओर से बोली त मेहर मऊगा माई बनावे ले। एनी ओनी बतिया होले, एनी ओनी बतिया होले, सबही हंसी उड़ावेला। एनी ओनी बतिया होले, सबही हंसी उड़ावेला। माई ओर से बोली कि मेहर ओर से बोली भैया, सबही हमरा के घंटा नियर बजावेला। दोनों के बतिया सुन सुन के, दोनों के बतिया सुन सुन के मन में गुस्सा आवेला। दोनों के बतिया सुन सुन के मन में गुस्सा आवेला। मन करे कि जहर खा ले, मन करे कि जहर खा ले, फिर मन में धीरज धरावेला। मन करे कि जहर खा ले, फिर मन में धीरज धरावेला। ई कैला से कुछहू ना होई, ई कैला से कुछहू ना होई। अपने कर्म के करावल बा, अपने कर्म करावेला। मेहर से ओर से बोली कि माई ओर से बोली भैया, जे ही चाहे हुए हमरा के घंटा नियर बजावेला।